माँ, तोर वीडियो बनात हंव, संगवारी मन ला राम राम कहि ना वो। संगवारी मन ला राम राम, जय जोहार। मोर रानू के सीजी ब्लॉग में स्वागत हे संगवारी हो। मोर लइका मन ह गोबर बिने ल गे रिहिस हे, त गोबर बिन के लाए हे, त लाए हे, त यहाँ देख तो एमा काय हवय रे, एमा ला देखाए। ए दे, पूरा गोटी गोटी, ए दे। गोटी मन पूरे दिखत हे, तेमन बने। देखत हस, ए दे कतका गोटी, ए दे, ए दे, ए दे, ए दे गोटी गोटी ल बिन के लाए हे। अब इही ला छेनत हों सब ला शाम के, तहान ए सुखाही, तहान एला बारे बर लेगबो, अउ बारे बर लेगबो, तहान एह बर बर के कतका छटकथे पटापट। त चूल्हा जगह बइठ के रांधे नइ सकस, तइसना गोटी छटकथे। त बिन के लाए ह, त बिनिया छेना, ए ह खड़खड़ ले दे सुक्खा, ए दे, त सुक्खा छेना ल अलग करत हंव। अउ अइसने थोप थोप के हमन कतका कन कर डरेन खुशी, खेत कोती जा जा के। अउ बड़ अकन कर डरेन संगवारी हो, ए दे। हमर खरही। ए नवा खरही ए, अउ दो जगह हे, ते ह पुराना खरही ए। हाँ। जुन्ना। हाँ, जुन्ना खरही। त ए दे, एमन डबल बूता करवाथे संगवारी हो। मोर झाड़ू पोछा करत ले जावा रे बिन के लाहा के, हाँ, पूरा गोटी गोटी ल बिन के लाहे गा ए। ए, हाँ रे। अब एले एक ठक निमेर, हाँ, ए दे, ए दे। तेकर बाद एला थोप, हाँ, देख ना, पूरा चरचर ले गोटी गोटी, हाँ दे। अउ तरिया तीर जाथन माँ, त ओहती ले खेत म गाय मन ह आथे खेत कोती ले, त उही मन में हाँकथे, तरिया के पानी अटावत हे, त गोटी गोटी हे, पानी पिए ल आथे त। हाँ, मुरुम दर्री। हाँ। अब सब हमर चैनल ला लाइक करे करा संगवारी हो, सब्सक्राइब करे करा, अउ ज्यादा से ज्यादा शेयर करे करा संगवारी हो। हमन नान नान लइका होके गोबर छेना बिने ल जाथन। त अब गर्मी छुट्टी होगे त काय करबो संगवारी हो, तेकर सेती गोबर छेना बिने ल जाथन। ते काय करत हस ओला रे? देख तो संगवारी, मोर बहिनी ह कइसे करत हे जरहा बेल ला। वो तो बेल ह बने भुंजाए हे रे, ओइसने उसनाथे त अच्छा लागथे, भूक भूक ले ओला खावा ना। उही ला फोड़त हंव, फुटबे नइ करत हे। अइसे खोतली निकाल निकाल के खावा, भुंजाए रहिथे त अच्छा लागथे। बने लागथे माँ। हाँ, हो दे, अच्छा लागथे। हमर घर में बेल पेड़ हे। हाँ संगवारी हो, देखा कइसना दिखत हे। मस्त भुंजा गे, अब ओला खाहू। हाँ माँ, ए दे हमर नानचु बहिनी ल देखा ना संगवारी हो, अहू बिकट खाथे चाट चाट के ना बहिनी। टाटा कर दे बाबू, टाटा कर दे। ए संगवारी हो, ओ देख हमर बेल के पेड़ कतका फरे हे। एक ठी बेल के पेड़ ला काट डरे ना। हाँ, ए दे ओकर झिटका झांगरा ह संगवारी हो, वही ठुठुआ पेड़ दिखत ना संगवारी हो, तही कटाए हवय।